प्रेम से बोलिए शंकर भगवान की जय, गौरा माता की जय, कार्तिकेय गणेश की जय। तो देखिए गुरु भाई ने आप लोग के बीच बहुत सुंदर सी चर्चा के कथा सुनावत तनी। हमरे कथा की आप सब शुरू से लास्ट तक सुनो और सुन के कमेंट बॉक्स में बताई कि हमार कथा सुन के आपके कैसन लगल बाटे। और कमेंट बॉक्स में आप सब हर हर महादेव लिखम गुरु भाई ना गुरु भाई। देखी कथा में ये हवे कि एगो गुरबैना बाटी और गुरबैना के 3 गो बेटा बने। गुरबैना के 3 गो बेटा बने आ बेटन के पढ़ा लिखा के आ केहू के सब केहू के सरकारी नौकरी धरा देले वाली ऐसा कि ऊ काहे से कि भगवान की ऊ भक्ति करत रही तो सब उनकर भोलेनाथ महादेव जी सब सुनत रहिए। देखी तीनों बेटा सरकारी नौकरी पा गइल बने आ तीनों बेटा के गुरबैना शादी कर देले वाली। अब देखी पतोई आ गइल वाली तो पतोई देखी गुरबैना के साथे कितना अत्याचारी, ओमे से 2 पतोई बहुत खटकी लोग रहेला। तो देखी इतना अत्याचारी गुरबैना लोग कैले बाटे लो तो महादेव जी के भोलेनाथ के कृपा से उ लोग दोनों जानी 2 पतोई भैंस लोग बन गइल बा लोग। काहे कि भैंस लोग ऐसे बनलो कि गुरबैना कभी भी उनका लोन के सास जात रहली चर्चा में तो हमेशा अपने सास के कुछ ना कुछ लोग बोलत रहे लोग। यही से भगवान भोलेनाथ 2 पतोई के भैंस बना दिल बने। तो आप सब हमारे कथा के शुरू से लास्ट तक सुनम तबे जानम कथा के का भाव रहला आ का ज्ञान रहला। तो आप सब गुरबैना हमरे कथा के शुरू से लास्ट तक सुनम। देखी एक गांव बाटे और गांव में गुरबैना वाली, वो गांव में एगो गुरबैना वाली आ गुरबैना ऊ जन्मे करेनी भगवान की बहुत भक्ति करत रही। महादेव जी के शंकर भगवान के ऊ अपने दिल में बहुत बसौले रहली कि कहीं भी सुन जा कि भगवान भोलेनाथ के कहीं चर्चा होता तू अपने घर के काम कई के आउ चल जात रही चर्चा में। देखी गुरबैना ऊ जब चर्चा में गुरबैना जात रही तो कभी भी देखी ऊ अपने बाल बच्चन के लिए ऊ अच्छा कुछ भी मांगत रही कि 3 गो हे भगवान महादेव जी हमके 3 गो बालक देले बानी, लेकिन तीनों बालक के आप देखे वाला है, आप ज्ञान देव, आप बुद्धि देव, सब कुछ आप देव। देखी आपके भले उ लोग बा लोग हमके जवन कर्म करे बालोन के साथे तवन उलोन के हम करे नी। देखी गुरबैना कभी भी ये भगवान के महादेव जी के मंदिर में जात रही चाहे भगवान के शरण में कहीं भी जात रही तो ये कहत रही कि हमार जितना परिवार बा तितना परिवार हमार सही सुखी सलामत रहे। देखी हमेशा गुरबैना ये बात गुरबैना कहत रही। महादेव जी तो उनके 3 गो बेटा देले रहनी। महादेव जी उनके गुरबैना के 3 गो बेटा देले रहनी। जब 3 गो बेटा देले रहनी 3 गो बेटा तो पाके बहुत खुश रहली, बहुत खुश रहली, लेकिन आगे के अपना भविष्य नहीं जानत रहली आगे कि हमरे साथे का घटना हुई। देखी बेटन के अपन पढ़ा लिखा देली बहुत अच्छा से, अपन अच्छा से स्कूल में नाम लिखवली। उनकर पति देव जौन रहने उहो सरकारी जॉब करत रहने, सरकारी नौकरी करत रहने। तो जौन भी पैसा अगर ले आवत रहने तो कहली हमरे 3 गो बेटा बने हे महादेव जी कुछ महादेव जी के दान करी, कुछ महादेव जी के दी। अपने तीनों बेटन के अपन अच्छा स्कूल में एडमिशन करौले रही, नाव लिखौले रही तो अच्छा स्कूल में कि ताकि हमरे तीनों बेटन के अच्छा ज्ञान मिली। देखी जब बेटा तीनों स्कूल में एडमिशन हो गए अब अच्छा से लोग वही स्कूल में लोग पढ़ा लिखा लोग। देखी तीनों बेटा महादेव जी के कृपा से शिव गुरु के कृपा से आउ बूढ़ी जौन गुरबैना रहली तू हमेशा कहीं भी ओके तो अपन लैकन के सपरा में करे आ क के आ कहीं भी अगर चर्चा होके तो 1 घंटा के 2 घंटा अपन चर्चा में चल जात रही, अपन कैसो चल जात रही। आ प्रतिदिन के उनकर
यह काम रहल कि सोमवार और दिन के ये काम रहल कि भगवान भोलेनाथ के शिवलिंग पे जात रहली, 1 लोटा जल चढ़ा के आवत रहली। देखी इतना उनकर काम रहल। आ भगवान शिव गुरु से हमेशा अपन दुख कि हमरे दुख के आप ना सुनम त के सुनी, हमेशा अपन महादेव जी से कहत रहली। गुरुबहिना जब गुरुबहिना के तीनों बेटा सियान हो गइल बने, देखी तीनों बेटा जब सियान हो गइल बने तो वही में से गुरुबहिना लोग कहता कि ये गुरुबहिना आई आपके महादेव जी ते 3 गो बेटा देले बानी, आ तीनों बेटा अब ते लायक आप सबके बनते बाने कि अपने बेटन के शादी कर देती ते घर में पतोई जब आ जैती तो आप चर्चा में अपन टाइम से आवल करती। कहतली कि सही आप गुरुबहिना आप सब हम सही कहतनी कि बेटा तो अब बड़का अपन माने तो मास्टर के नौकरी पौले बाने तो उनके जरूरी बाटे, सही कहतनी सब कि हमके शादी कर देहल जरूरी बा। देखी जब गुरुबहिना लोग कहले वालो तो वही गुरुबहिनो लोग से कहले वाली आयल वाली तो अपने नात रिश्तेदार जे भी बाटे तैसे कहले वाली कि अच्छा लड़की देखिए लोगन तो हम अपने बेटा के शादी करब, हमके बता दिया लोगन। देखी केहू भी गुरुबहिना शादी करावला तो अच्छा ही लड़की जान के करावेला। देखी अब वो जे शादी करावल जना गुआ ऊ का जनने कि वो लड़की के दिल में का बाती बाटे। देखी शादी गुरुबहिना के लड़का से शादी तय हो गईल, आ जब शादी तय हो गईल बाटे आ शादी जब हो गईल तो उनकर लड़का के पतोई बड़की अली। जब बड़की घरे अली तब गुरुबहिना सोचली अब चलो बड़ पतोई के बड़ बेटा के तो शादी विवाह कर देले बाटी, आ बड़ पतोई तब घर में आ गई वाली तो कुछ हमके मिल गई कि चर्चा में आगे से जाए के। देखी 2-4 महीना बीत गए तब वो जन गुरुबहिना के पतोई बड़की रहली, लेकिन उ देखी के गुरुबहिना के उ कहे कि प्रतिदिन हमार सास वाली तब प्रतिदिन कान कहाँ जाली कि प्रतिदिन उनके इतना बाटे कि कुछ ना कुछ लेके गठिया लिए आ चली जाली। देखी लेकिन कह के जा अपने पतोहे से कि हमा ए पतो कह के जा कि हमा होता चर्चा आ हम जातनी चर्चा सुने। देखी तब वो उनके मन में ई कष्ट रहल, गुरुबहिना के पतोहे के मन में ई कष्ट रहल कि प्रतिदिन के इनकर ये काम बा कि चल जातली, अरे रहती तो जरूर कुछ करबे करती, टहल टिकोरा कुछ करबे करती। देखी उनके अंदर ये रहल। जब बीत गए, जब 2-4 साल बीत गए बाटे तो देखी दूसरो बेटा के शादी विवाह करे लायक हो गए में। देखी दूसरो बेटा सरकारी नौकरी डॉक्टर के करत रहने, दूसरो बेटा के अपन शादी कैली आ शादी कैली दूसरी पतोई जब घर में अली तो वो वही ढांचा के रहली, वो वही में रहली कि जैसन बड़की पतोइया रहल वैसे छौहो रहली, मझिलियो वैसे मिलल। देखी वो ये कहे, देखी दोनों जानी अपने नैहर में फोन में लोग कह लो कि हमार सास अपने माई से बतिया लो कि हमार सास वाली, अरे काहे से वो लोग उनके महतारी कहीं चर्चा में जात नहीं रहली, कहीं भी पूजा पाठ के कुछ करत नहीं रहली, तू लोग का जानी। देखी तो कहता लोग ये कि प्रतिदिन अपने माई से कि प्रतिदिन ये काम बाटे कि कहीं भी देखबू बाजा बाजेला आ कहीं कुछ होला तो अपन गठियावे ली, सीधा दुकान का चाउर गठिया इतनी करिए सब कुछ करिए आ पैसा लिए आ चली जाली। देखी ऐसे कहतली कि चल जाली, कहीं जग परोज कुछ होके तो जरूर भगवान के जहाँ भी भक्ति होके तू दान देहले में वो एकदम आगर रहली। दान देहले में काहे से उनके उतना महादेव जी भरले रहनी, उतना भगवान भोलेनाथ देले रहनी कि काहे से उ जन गुरुबहिना रहली पहले बहुत गरीब रहली तो केहू बतावल कि तू ये हई ये काम करबू भगवान के इतना भक्ति करबू ऐसी करबू तो तुहार उहे भगवान महादेवे जी तुहार दिन के उहे पार घाट लगाइए। देखो केहू 1 रोटी आज खिया दी, बिहान खिया दी, लेकिन तीसरा दिन अपने दरवाजे पे से मार के खेत दी। देखी कहले उहे गुरुबहिना कहली वही से
ज्ञान उनके देले रहल। अब तभी सु भगवान के इतना भक्ति करे लगली, उनके भगवान महादेव जी इतना भर देले रहनी। अब पतोई तो देखी देखी डौरो डौरो करबे करे, सब पतोइया दोनों देखी देखी तो डौरो डौरो करबे करे, लेकिन बुद्धि ना चले कि हमन के का करे के। देखी बुद्धि ना चले का करे के। तीसरा बेटा के भी शादी कैली, तीसरा जोन बेटा रहने तीसरो बेटा के गुरबैना बियाह कैली। आ जब बियाह कैली तीसरी पतोहिया तो देखी उनकर जो नैयर के लोग रहने बहुत संस्कार रहन, बहुत संस्कार उन के अंदर रहल कि जब उन वैसे इहो रहली छोटकी पतोहियो वैसे संस्कारी वो मिलल रही। उ कभी भी जा, कभी भी अगर चर्चा में जा तू पूछे कि ये मम्मी कहाँ जातनी, तू कहे हे जगह जातनी, तू हो जन रहे तो गठिया दे। आ जन उनके लगे 1-2 रुपया रहे 5 रुपया रहे तो कहे ये मम्मी हई हमरे नाम से, और वही चर्चा में दे दे। जहाँ जग परोज में कहीं जातनी तो हमरे नाम से है दे दे। देखी 2-4 रुपया तू दे दे, देखी दे दे 2-4 रुपया। वो बेटा जो ने तू पुलिस के नौकरी पौले रहने, पुलिस के वो नौकरी पौले रहने। देखी वो गुरबैना के तीनों बेटा ऐसा भगवान के महिमा, महादेव जी के महिमा, उनके घर ही इतना ज्यादा चमत्कार भइल कि 3 गो बेटा देने, लेकिन तीनों बेटा के लायक बना देने, तीनों बेटा के लायक बना देले बने। आ तीनों बेटा के देखी शादी विवाह हो गए। तीनों बेटा के जब शादी हो गई, आ जौन बूढ़ी जौनी गुरबैना रहली इनके नाती स हो गइल बाने, इनके नाती वो लोगन के पतोहे के लइके, गुरबैना के पतोहे के लइका भी हो गइल बाटे। देखी कुछ समय बीतल, अब ये लोगन के देखी देखी ते अरे कहे लोग लइकों में परेशान लोग रहे लोग। अब बुढ़िया रहल तो कुछ करती ना रहल। ई गुरबैना जौन रहली तो कुछ देखी 3 गो जेकर पतोही रही है केहू ना रहल तो देखी वो आराम से अरे कुछ करत रहली। आ भगवान के भक्ति में उजात रहली। आई जौन 2 पतोहिया रहली तो बहुत खटकिन रहली गुरबैना। ई 2 पतोहिया जौन रहली तो बहुत खटकिन रहली। कभी भी महादेव जी के शरण में कभी भी जा तो कभी भी वो दोनों खुश ना रहली, कभी भी दोनों खुश ना रहल वाली। देखी आज जौन छोटकी पतोहिया रहली तो देखी वो हमेशा वो जात रहली, हमेशा बहुत ही खुश रहत रहली कि कुछ भी बा तो भगवान के शरण में हमार सास उते जात रही, हमेशा बहुत खुश रहत रहली। उनके महादेव जी दोनों बेटी बेटा जौन छोटकी पतोहिया बाली उनके बेटी बेटा दोनों देले बाने। आ देखी जौन दोनों बड़की जानी लोग बा वो दोनों जानी के बस बेटी भइल वाली। देखी दोनों जानी के खटकिन जौन पतोही खटकिनिया वाली सब वो दोनों लोगन के बेटी भइल वाली। काहे से कि सब महादेव जी देखत तनी कि लोग का हमरे जौन हमार पूजा करे आवत तली जौन हमार शिष्या तो उनके साथे उनकर पतोही लोग का करत तटेलो। देखी बहुत दुख में, लेकिन काने से गुरबैना कुछ सुने कि हमार दोनों को पतोहिया हे तर कहत तली, लेकिन दोनों के बात ही सुने ना। तब वो अपन कुछ कहे छोटकी पतोहिया से अपन धर आज जा तनी न हे गाँव में होता शिव चर्चा, अच्छा जा तनी आज महादेव जी के मंदिर पे हम जा तनी है इतना देरी रह। देखी अपन छोटकी पतोही ते अपन बहुत खुश रहत रहे। अब ये दोनों जानी के जौन खटकिनिया पतोहिया वाली तो दोनों जानी के बहुत रीस लगल बा, बहुत रीस लगता। आ जब बहुत रीस लगल बा तो देखी का भइल, एक दिन भगवान के महादेव जी के शरण में गइल बाटी गुरबहिना। देखी महादेव जी के शरण में गइल बाटी। अब महादेव जी देखी कैसे परीक्षा लेवे। अब वो गुरबहिना के दुआरी पे आइल बाटे। देखी तो निकलली सीधा सवांग जौन पर लेके अपन निकली भगवान के मंदिर में निकली। जग परोज जहाँ होके ओजी जा तक जा तली अपन भगवान के शरण में जा तली, महादेव जी के शरण में जा तली। आज जा तली तो महादेव जी आज सोच ले ले रानी कि आज अपने शिष्या के दोनों पतोहे के परीक्षा ले आल हमके जरूरी बाटे। देखी कहल ने सोच लेने अपने मन में कि हमके दोनों शिष्यन के अपने शिष्या के पतोहे के दोनों के परीक्षा तीनों के परीक्षा ले आल हमके जरूरी बा। देखी महादेव जी जब यहाँ से गुरबहिना अपने घर से निकल गईली तब महादेव जी देखी एगो साधु के वेश में कमंडल लेके आवत तनी। देखी कमंडल लेके आवल बानी आ उन के दुआर पे गुरबहिना के दरवाजे पे खड़ा हो गइल बानी। आ वही जा
से अपन बोलत तनी कि घर में के बाटे भिक्षाम दो अपन, ऐसे उ बोलत तने साधु बाबा। देखी अभी दोनों पतोइया ते अपने में बैठ के आ एगो जन छोटकी वाली ते किनारे वाली, देखी छोटकी वाली किनारे वाली जा दोनों पतोइया अपने में बैठ के आ गलचौर लोग करत लोग, बात बतियावत लोग एमे के ओमे। आ देखी महादेव जी ते आयल बनी दरवाजे पे, सब ते सुनत तनी महादेव जी, सब ते सुनत तनी कि लोग घर में का करता। लेकिन देखी आयल बनी परीक्षा लेवे कैसे। तो जब छोटकी पतोइया सुनलस तो सोचे तली कि बड़की जब बड़ भा दीदी लोग बाटे लो उ लोग ना जाता देवे भिक्षा तो हम कैसे। जब देखी उ दोनों जानी लोग ना निकल लोग घर में से, कहता लोग कि दान पुनी लो, ई आयल बने क के धैले बने आयल बने दान पु। अरे रोज रोज के तो गठिया के ले ही जातली उ तो हमनियों के देवल जाका। अरे इतना घटते बा इतना रही तू वो बचल हमन के बाल बच्चन के हमन के दिन रात के उ रही। देखी अगर इतना गुरबैना इतना दान देहले से आपके घट ना जाई, इतना दान देहले से घटी ना जाई, जितने दान करम उतने आपके बढ़ंती होई। देखी छोटकी पतोइया अपन निकल के अली आ निकल के अली बाबा से कहली कि ये बाबा का ह। तब बाबा कहनी ये बेटा जौन कुछ होके तोहरे जवन कुछ जुड़े तवन दे द। देखी उनके जुड़ल पैसा और सीधा सवांग सब क के आ ले आके दे देहली। जब ले आके दे देहले वाली देखी अब दोनों उ जौन बाटी जौन गुरबैना के छोटकी पतोइया वाली आ दोनों अब उनकर बड़की पतोइया जब ई छोटकी दे दिल बिया तो दोनों अब देखी अपने में कुल भसन भसन करत तली कुल कि देखा सबसे छोट होके हमन के दोनों जानी तो देवे ना कहनी। आ देखा ई निकल के दे देहलसी, देखी दे देहलसी निकल के। अब दोनों कुल का कैली दोनों जानी आ छोटकी जानी से देखी लड़े लगल लोग। देखी जब छोटकी जानी से लड़े लगल लोग तो घर के अगल बगल के सब लोग सुनत आलो कि काहे तावत आलो, दो चार जानी लोग बोलत आलो कि काहे बोलत आलो। देखी साधु बाबा वही जा सब बैठ के उ महादेव जी सब तमाशा देखत तनी कि का होता। इतना ही दान देहली छोटको जानी आ सास भी ले जाता ली दान देवे के, तो ये लोग इतना अत्याचारी लोग करता लो। ये लोगन के अंदर बहुत घमंड बा, ये लोग बहुत ज्यादा। अभी ये कुल उ महादेव जी साधु के वेश में ते दरवाजे पे आके आ सब तमाशा ते देखत तनी। आ देखी अगल बगल के गांव के अगल बगल के घर के जुटल हो तो कहता लोग दोनों जानी आखिर में तू दोनों जानी लोगन काहे इनके बोला तलू। कहली छोटकी जानी कहली कि हे साधु बाबा के इतना सीधा रहलवे आ क के आ ले आके दे देनी है। वही से लोग कहता लोग कि छोट होके दे देली हमन के बड़ होके तो देवे ना कहनी कहतनी। देखी उ कहतली छोटको जानी कि बहुत देरी से साधु बाबा दरवाजे पे चिल्लात रहनी है। कहानी अब उठ के लोग जाला, अब उठ के जब ये लोग ना उठ के जात रहो अपने में लोग यही बात बतियावत रहो, सासू के बात बतियावत रहो। तो देखी हमारे नाई भैल तो कहानी उ लोग ना जाता तो हम ही चल जातनी दे देतनी। देखी घर में के काम काज कुछ लोग ना करत रह, सब जन छोटकी पतोइया रहली उहे क के धरत रहली आ लोग खात रहो। देखी ऐसे करत करत साधु बाबा का कहने कहने ये बेटी हाय जौन तुहार सीधा बा हाय अपन सीधा ल, आय जौन तुहार पैसा बा तू हाय पैसा ल। अब देखी गुरबैना के जौन छोटकी पतोई रहली वही जा फुट फुट के रोए लगली, वही जा रोए लगली कि ना ये साधु बाबा जवन ई सब कहतनी कहे सब, लेकिन हम ना आपके कुछ कहले बनी, जवन है सीधा संग बाटे तो आप लेके चली जाई। देखी साधु बाबा से कहता लो कि कहतली गुरबैना के पतोई छोटकी कि ये बाबा हम ना कुछ कहले बानी ई लेके आप चली जाए। लेकिन देखी उ महादेव जी रानी वही जा भिक्षा छोड़ के आ चल गईनी, आ भिक्षा छोड़ के चल गईनी। आ सब तमाशा ते देखनी। आ जैसे देखी अब जा तनी उ जैसे पिछौड़ी हो तनी आ पिछौड़ी होके कुछ दूर जाके आ देखी जब कुछ दूर जा तनी तो देखी अब का भइल बाटे। अभी दोनों जन पतोई खटकिनिया वाली बड़की मछली जौन खटकिन वाली अब दोनों जानी के शरीर धीरे धीरे भैंसी के होखे लगल बा। देखी दोनों जानी लोग भैंस बन गए वालो। जब दोनों जानी भैंस बन गए वालो आ वही जू गांव के लोग बाटे लो देखत लो इनकर तो
शरीर अब भैंस में बदलत ताटे। अब दोनों जानी त लोग भैंस में बन गए, भैंस लोग बन गए वालो। अब जौन छोटकी जानी रहली आ उनकर शरीर जैसे रहलो वैसे रह। काहे से देखी महादेव जी रहनी, महादेव कुछ भी होके तो छोटकी दान देहलस, वही दान देहले खातिर इतना तमाशा भई। तो देखी महादेव जी दरवाजे पे रख के चल गए, लेकिन देखी वही जा छोटकी जानी के कुछ ना बोले। आ ई दोनों जानी लो भैंस बन गए वालो। आ साधु बाबा सब केहू के नजरे के सामने जात ने रोड पे। आ देखी जैसे ताकत आलो तैसे वहाँ से साधु बाबा गायब हो गए बानी। देखी साधु बाबा गायब हो गए बानी, तैसे गायब हो गए बानी। अब गांव के लोग सोचे लगलो कहीं वो महादेव जी ना रहनी है कि इनकर सासु जाली चर्चा में जाली आ उहे कहीं ना आइलन इनके घरे। देखी अब गांव के लोग, अब देखी दोनों जानी तक गुरबैना भैंस लोग बन गए वालो। अब लोग का करे लो, तब तक ते इंगलोन के गुरबैना के जन ई लोग रहल लो तो गुरबैना आवत अली। गुरबैना जन गल अली 3 गो उनके बेटा रहने, उ आवत अली देखत अली हमरे दुआरी पे काहे इतना भीड़ लगल बा। जब देखत अली तब भीड़ लगल बा, 2 गो वही जा भैंस बाटी आ हमार छोटकी पतोई बाटे। अब कितना गांव के लोग बाने। अब देखी जब सबके उ कहे लगल, सबके जब पूछे लगली, उ देखली जब 2 गो भैंस या छोटकी पतोई तब पूछे लगली आखिर में हमरे दरवाजे पे काहे इतना भीड़ लगल बा। तो सब गांव के लोग का कहता कि एगो साधु बाबा आइल हने हमें, आ साधु बाबा आइल हने हमें आ बड़ी देर से शायद भिक्षा मांगत रहने। आ जौन है आपके छोटकी पतोहिया वाली गुरबैना, आपके छोटकी पतोहिया वाली इस साधु बाबा के भिक्षा दे देली है। ती दोनों जानी लोग उनसे लड़त रहलो, इनसे लड़त रहलो। तो साधु बाबा के देखी बर्दाश्त नाई भइल। आ जब बर्दाश्त नाई भइल बा ती साधु बाबा का कहने यही जा सीधा सवांग देने आ छोटकी के। लेकिन तो आपके जौन छोटकी पतोही बा बहुत रोए लगल, कहलस ये साधु बाबा हम नाई कुछ कहले बानी, जौन कहले वाल सब ती कहले बा सब, ये साधु हम नाई कहले बानी, इससे सीधा ले जाए। अब कहली अब ते ई गुरबैना सोचे लगली कहीं महादेव जी ना आने रहनी है कि आइलनी हमरे घरे। दोनों जानी हमरे साथे लोग अत्याचारी करेला लो, हमार छोटकी पतोही के साथे भी अत्याचारी लोग करेला, कहीं महादेव जी ना आने रहनी है। देखी अभी गुरबैना के मन में तो एकदम चले लगल कहीं महादेव जी ना रहनी है साधु के वेश में आइलनी। अब देखी अब दोनों जानी तब भैंस लोग बन गए वालो, तो अपने सास के शरण में लोग गिरे लगल वालो। सास कहतली कि हमरे लगे लोग न गिर का भइल। एक से दोनों जानी लो भैंस बन गए वालों। आपके दोनों बड़की पतोई लोग भैंसी मझली और बड़की दोनों भैंस बन गए वालों। अभी सोचे लगली अब कैसे इंसान में लोग बदली। हमार दोनों बेटा आई हैं तो हमार दोनों बेटा आई हैं तो कहिए कि तुहरिए चलते हमार दोनों पतो हमार दोनों जानी के मेहरारू भैंस बन गए। ते छोटकी के माने ले अब बड़की के नाई दोनों माने ले। देखी अभी ये बेचारी जाके महादेव जी के शरण में आज जाके रोए लगेली, कहेली हे महादेव जी भैंस दोनों जानी के बनौले बानी आ दोनों जानी के आप इंसान बना दी। देखी महादेव जी के शरण में वही जा रोए नी। आ जब वही जा रोए नी तो कहे महादेव जी देखी प्रगट भइल बानी। आ जब महादेव जी आयल बानी साधु के वेश में आके आ कहतनी कि देखी गोई गुरबैना से कहतनी आई जन हम जल देतनी आ हमारे भोल आई जन हम जेल देतनी आ ये जल ले जाके आ दोनों अपने पतोहे के ऊपर है छिड़क दिया तो दोनों जानी इंसान में लोग बदल जाए लो। देखी अब लेहली हुए जल लेहली आ लेके अली घरे। देखी उर्वैना लेके अली घरे। आ जब घरे लेके अली तो अपन दोनों पतोहे के ऊपर छिटली। जैसे दोनों पतोहे के ऊपर छिटली वैसे दोनों जानी लो इंसान में हो गए लो। जब दोनों जानी इंसान में हो गए लो अब देखी दोनों जानी अपने सास के पैर पे गिरे लगा लो। देखी सास के पैर पे गिरे लगा लो आ छोटकी से गलती सही के मांगे लगलो कि ये छोटकी तो से बहुत गलती हमसे बहुत गलती हो गई बा, हमरे गलती के तू माफ कर दो। तू देहलू भिक्षा साधु बाबा के हम तो के रोकनी आ सब इस साधु बाबा के श्राप से बोल बा। उस साधु बाबा ना रहनी उ रहनी के हुआ लेकिन हमके श्राप हुए मिलो। तो देखी अब वही जा दोनों उ जन गुरबैना वाली दोनों जानी के वही जा ज्ञान मिलल बा। आ जब वही जा ज्ञान मिलल बा आ गुरबैना के जब शरण में गिरता लोग छुटकी से गलती के माफी लोग मांगता तो कहत तली का गुरबैना कि हमसे
तो हम लोगन न कह लोगन, जाके महादेव जी से कह लोगन, शिव गुरु से कह लोगन, उहे तो लोगन के ज्ञान देना है कि बुद्धि देना है। हमरे साथे तो लोगन अति करत रहा तो हम बर्दाश्त कर लेते रहनी, लेकिन हई अपने देवरान के साथे लोगन कैला, अगर इतना भी ही देलस तो मैं का तो लोगन के बोलले के फर्ज रहल हवे, का तो लोगन के बोलले के फर्ज रहल। उहो साधु बाबा के सामने तो लोगन के बोलला इतना सीधा करतीन। तो देख अब तो हम लोगन जाके अब महादेव जी से अपन गलती के लोगन माफी मांगा लोगन, लेकिन हमसे या छोटकी से लोगन ना मांगा। छोटकी ये बात कहली, देखी अब दोनों जानी सब जानी मिल के कह लोग जा लो, कह लो कि ये सासू माँ से कहली कि ये मम्मी अपने घरे शिव चर्चा कराई, शिव चर्चा रखी, हम शिव चर्चा में शामिल दोनों जानी होगा। काहे से कभी भी अपने घरे शिव चर्चा करावत रही तो दोनों जानी शामिल लोग ना होत रह, लेकिन ओई दिन लोग कह लो खुद के कि शिव चर्चा है मम्मी घरे कराई, हमू शिव चर्चा में हमनों के शामिल होकल जाई, आज जवानों में कहे रे रही हमनों के करल जाई। देखी अब वही जा शिव चर्चा उनके मंडक में भइल बा, घर में भइल बा, आ सब परिवार इकट्ठा भइल बाटे, आ शिव चर्चा भइल बा, खूब खुशी दिल से भइल बा सब परिवार। आ जब दोनों बेटा बाहर से आईने, तब देखी जब दोनों बेटा बाहर से आईने तो दोनों जानी अपने पति देव से कह लो कि ऐसे ऐसे बात ही हवे कि हमन के भैंस बन गए लानी के, आ महादेव जी साक्षात अपने घरे आए लानी, आ जौन है हमार देवरान यहाँ बाटी आपके जौन भयो लगे उहे इतना सीधा दे ले रही, अपन गलती लोग सब बताओ लोग अपने पति देव से। तो देखी सब महादेव जी मन धन तीनों लगा के भगवान के भक्ति करेला। तब भगवान के जे भक्ति करेला तो उनके पीछे केहू अगर कुछ भी कहेला तो सब भगवान देखत रहने। अगर जो भक्ति करता आपन भक्ति करत रहे, लेकिन अगर जे भी कुछ कहता तू ते सब भगवान देखत नहीं। तो वे देखी उनके साथे दोनों गुरबैना के पतोहे के साथे ये भाई केवल उनके ज्ञान नहीं रहल तो कैसे महादेव जी ज्ञान देहनी, तो लोगन के ज्ञान भइल बा। आ गलती जब लोग क ले बा लोग तो देखी अपने सास के जब शरीर गोड़ पे लोग गिरल हो तू काली जब काली, लेकिन गुरबैना कितनो रहली तो सा पतोई बन गई लाली भैंस, लेकिन महादेव जी के शरण में जाके रोके अपने दोनों पतोई के फिर इंसान बना देली। आयल कहतेली कि हमार दोनों बेटा आई हैं तो हम ही के डटिए हम ही के बोलिए यही के डरन। देखी तो महादेव जी सब गुरबैना के बात सुननी और उनके घर के परिवार के सुधरनी सब इकट्ठा कैले बानी। तो आप सब भी गुरबैना भगवान के भक्ति करो, महादेव जी के पूजा करो, सब भगवान भोलेनाथ सब कुछ करिए, सब नैया हुए बेड़ा पार लगाइए, सब कुछ हुए करिए। तो देखी के दूसरे जब के दूसरे के लिए अगर गढ़ा खोनेला तो खुद की अपन गढ़ा खना जाला। तो देखी गुरबैना आप सब कबो ऐसा ना करब कि केहू के संति केहू के खरतीन गढ़ा खोनब, कहीं अगर दूसरे के खरतीन आप सब गढ़ा खोना तनी तो कहीं देखब आप खरतीन ना गढ़ा खना जा। तो आप सब ये ज्ञान बाटे शिव चर्चा में। तो आप सब हमारे कथा के शुरू से लास्ट ले सुनो, सुन के हर हर महादेव।